खः। देय् जनताया निंतिं थ्वयाच्वंगु छगू सःयात छिकपिनिगु दथुइ ब्वयेगु छगू कुतः खः, हलिमय् थ्वयाच्वंगु सः। हलिमय् थ्वयाच्वंगु सःया थुगु ब्वसः जिमिसं भाषाया निंतिं, शिक्षाया निंतिं ज्वःमदुगु योगदान बियादीम्ह हनेबहःम्ह प्राध्यापक डाक्टर सुन्दर कृष्ण जोशीया सः न्ह्यब्वयेगु कुतः यानागु दु। वय्कलं पाटन संयुक्त क्याम्पसय् गुकथं संघर्ष यानादिल नाप पाटन संयुक्त क्याम्पसय् च्वनादीगु इलय् हे नेपाल भाषा केन्द्रीय विभाग निस्वनेगु निंतिं नेपाल भाषा केन्द्रीय विभागपाखें नेपाल भाषाय् मास्टर ब्वंकेगु निंतिं छु खँ यानादिल, गुकथं ज्याझ्वः न्ह्याकेमाल धकाः यो विषयस थौं उलेगु जुइ नापं वय्कलं भाषाया निंतिं छु छु यानादिल, व विषयस छुं भतिचा वय्कःया नुगः खँ कुलेगु कुतः हलिमय् थ्वयाच्वंगु सःया थौंयागु ब्वसः यायेगु जुइ। झासँ वय्कःयात नं थौंयागु ब्वसः लसकुस याये। ज्वजलपा सर। सर, थौंकन्हय् छु यानाच्वनादिया? थौंकन्हय् रिटायर लाइफ। हजुर। अय्सां भतिभति फुथें ज्यूथें च्वया नं च्वना, ब्वना नं च्वना। न्हापागु व्यस्त जीवन हनाच्वनादीगु, आः रिटायर लाइफ धाइबलय् फुर्सदय् फुर्सद जुयाच्वंगु जुइ। छु छु चाहिँ यानादिया, न्हियान्हिथं चाहिँ गय् जुयाच्वंगु दु, छिगु स्वास्थ्य छु दु, व छकः कनादिसँ ले। स्वास्थ्य आः थौंकन्हय् जिगु उमेरया हिसाबं 89, 89 वर्ष थौंकन्हय्। हजुर। जिके अनेक प्रोस्टेट ग्लान्ड दु, हार्टया प्रब्लम दु। खास यानाः थ्व हार्टया प्रब्लम यानाः 2 ला न्ह्यः पेसमेकर तयाहयागु। हजुर। गंगालाल हस्पिटल। हजुर। स्वां स्वां वयो। हजुर। थ्व विदेशकालय् स्वतः वयो, उके नं जिके क्षणिक का, पलख स्वां स्वां वइ, स्वांया थाहां नं स्वां स्वां वल। 2 मिनेट भित्र हानं लानावनी। याः याः च्वं। अथे जुयाः जि म्हिगः म्हिगःतिनि छम्ह डाक्टरं जिं चोट एकदम लाय्काबी छाय् धाःसा वयो नं उपचार यानाच्वनागु दु। मेगु खास गल स्टोन। जिके किडनी स्टोन न्हापांनिसें दु का। हजुर। किडनी स्टोन निकः ला अथें क्वहां वल, स्वकः ला अपरेसन याये। हजुर। अले हर्निया दु, हर्निया नं अपरेसन जुल। विदेशकालय् इपिं ग्याः अपरेसन याये। हार्टया प्रब्लम दुपिन्त विदेशकालय् अपरेसन याये धाःसा म्वाःया चान्स यक्व कम। हजुर। केएमसी हस्पिटलय् दच्छि यंकं बरोबर वनाः उपचार यानाच्वना, तर डाक्टर ग्याःगुलिं हजुर। न्हाय्बलें पोस्टपोन, पोस्टपोन, पोस्टपोन। ए, ए। म्हुतुं मधाः जिं, जि ग्याः, जि ग्याःगु प्रकार मधाः। आखिरय् करं हे क्यन, दच्छि लिपा अपरेसन याये, कन्हय् सुथय् अपरेसन याये। थौंकन्हय् मेमेपिं डाक्टरत नं वयाः फिलोसफी, दर्शन विषय, जीवनया छु खः। मतलब कि डाक्टरया विश्वास दु कि जि म्वाइ मखु। हजुर। तर अपरेसन यायेत चक्कु ज्वने धुंकाः थ्व नाडी स्वः। प्रेसर स्वःबलय्, हाई प्रेसर कहाँ बजिरः का नं बिचाः। अले जिमि भौ न्हाचः वः मखु। हजुर। व ला डाक्टरके ब्वाँय् वल। अले जि अनं लिहां वया। अनं व सञ्जय खड्का, सञ्जय खड्का धइम्ह मेम्ह डाक्टर दु का। वइथाय् जिमि काय्‌चां का जिमि ककायात थथे जुयाच्वन धकाः क्यन। थौं हे अपरेसन याये वल। हजुर। उता जिगु काय्‌नं पिने, थन उपत्यकाय् पिने गन। थौंया अपरेसन यात। जिमि श्रीमतीं ग्यात। अथे बुढेसकालय् वन, हार्टया प्रब्लम। जिं याये याये धकाः याका यात। हार्टया प्रब्लम वल, भाग्यं बचय् जुल का। निकः तक ला थ्व छाति प्रेसर बियाः स्वयेगु दनि ला। हजुर। समेत याये मखु। तर उ किसिमं व किडनी स्टोन फाइनल्ली धायेमाल धाःसा न्याक्क वल, फुक्क वल, जुल का व। निकः ला अथें कुतुं क्वहां वल। हजुर। स्वकः ला अपरेसन यानागुलिं थ्व लास्ट अपरेसन। हजुर। हाकनं आः गलस्टोन दु, आः सी दत। गलस्टोन दु, उके नं प्वाः स्याये, तर छु जुइबलय् धाःसा आः थ्व उमेरय् अपरेसन याये ला जि हे मज्यू। ग्याये ग्याये इपिं, याइ, ग्वथाय् क्यना, याये मखु, याये मखु, ज्यान हे वनी धकाः। तर मोसन काल कि स्याइगु अपरेसन, थ्व गलस्टोन दु। हजुर। व सन कि, आः जिके तःगः जुयाः टाइट जुयाच्वंबलय् उके प्रब्लम मरु धाःगु। हजुर। न्हापा बल्लाःबलय् थीथी थासय्, थीथी अनुसन्धानय् व्यस्त जुयाच्वनादीगु जुल। बाज्या वने धुंकाः चाहिँ थीथी ल्वचं कयाः चाहिँ हस्पिटल, अले डाक्टरत नापलाः वनेमाःगु अवस्था जुयाच्वन। आः थ्व जिगु फ्यामिली डाक्टर रमणजी वैद्य। हजुर। कविराज सिद्धिकुमारया म्ह्याय्। जिगु फ्यामिली डाक्टर का। जि ला बांलाक जुयाच्वंम्ह व। हजुर। वं ला निकः ला थथे यानाः 10 ग्यात। व हर्निया अपरेसन यायेमाल। निखें नं। छखें नं न्हापा जुल, तर लास्टय् अपरेसन यायेमाल। डाक्टर नं ग्याः। वइथाय् अन हस्पिटलय्। व थः हे नं जुइमा, जुइमा धकाः प्रार्थना यात। अन व हार्टया प्रब्लम ला वया वल अन। तर अय्‌सां जि बचय् जुल। हजुर। थीथी स्वास्थ्य समस्या बावजुद नं च्वयेगु ज्या यानाच्वनादीगु धकाः धयादिल। इलय् थीथी ज्याझ्वःखँय् नं पाहां कथं झायादीगु नं झीसं खनाच्वनागु हे जुल। थ्व स्वास्थ्यया खँ छकः दिकाः झी छकः न्हापाया खँ छकः लुमंके। थौंकन्हय् नेपाल भाषा एमए नापं पीएचडी ब्वनेगु निंतिं केन्द्रीय विभागय् व्यवस्था जुइ धुंकूगु दु। थ्व छगू बांलाःगु व खुसिया खँ छिगु निंतिं नं जुइ फु। उकिं न्ह्यः व नेपाल भाषा केन्द्रीय विभाग तस्वाकेगु निंतिं गु छिसं संघर्ष यानादिल, गु छिसं कुतः यानादिल, व खँ छकः उलादिसँ ले। नेपाल भाषा बीए तक दये धुंकाः, हजुर। एमए चाय्‌केगु खँय् डाक्टर कमल प्रकाश मल्लं कुतः यानाच्वनादीगु। उके छगू कमिटी दय्‌काः, उके व कमिटी जि मरु। हजुर। सु सु च्वना खः, वय्‌कलं कुतः यानाच्वनादीगु। अले कुतः यायां पास जू, वं वं फाइनल्ली गु व नां जिं ल्वःमन। व फाइनल्ली पास यायेमाःगु खः अन। विद्या परिषद। विद्या परिषदया व लिपा खः, व जूगु अवस्था। हजुर। थ्व केन्द्रीय विभागतय् छगू समूह दु का। हजुर। वं पास याःगु। ताराप्रसाद जोशी धइम्ह नेपाली विभागया अध्यक्ष, हजुर। विभागया प्रमुख। व फाइनल्ली व मिटिङय् वयाः नेवाःतय् सफू हे मरुनिसा गय् यानाः एमए खोले याये? जुइ मखु धकाः धाःसा व फेल यानाः। अले जि विद्या परिषदया सदस्य नं खः, उथाय् जि क्याम्पस प्रमुख नं खः। अले जिगु पालय् वःबलय् जिं छु याना, केन्द्रीय विभागया अध्यक्ष हैसियतं माग यायेमाः, लिखित। अले उके दुजः नं जि हे जूबलय् अन जि इपिंलिसे ल्वाये नं जिल, इपिंलिसे मतलब ल्वाये वने, इमित कन्भिन्स यायेगु। अन जिं नवाना। हजुर। जिं थज्याःगु किसिमं जोस वयाः नवाना। किताब मरु धयागुसा नेपाल भाषा मल्लकालीन साहित्य गुलि स्वयेगु छिमिसं। व बखतय् छिमिगु छुं सफू हे मरुनि। उथाय् हे नं महत्त्वपूर्ण सफू उलिमछि दये धुंकल। छिमित या जिमि दु। या किताब मरु धकाः थ्व छिमित मखु। मखु, नेवाः किताब अझ नं मरु, नेपाली नं मरु धायेगु खःसा, छिमिसं नेपाली ख्वलय् नं मलाः, हिन्दीया किताब कयाके मकया, संस्कृतया किताब कयाके मकया, अंग्रेजीया किताब कयाके मकया। व मरु जिमिसं नं, छिमिसं काये ज्यूसा जिमिसं चाय् काये मज्यू। मज्यू मवः सफू अंग्रेजीया नं काये, हिन्दीया नं काये, उके अनुवाद याये। आः मबीगु त्वःचिने मते धकाः जि जोसं नवानाबलय् अन उपस्थित दक्वस्यां खालि लाफा हानाः जक मखु, नवानाः मबिस्के मज्यू, नेपाल भाषायात मबिस्के मज्यू। हजुर। धकाः दक्वस्यां समर्थन याःगुलिं व पारित जुल। आः थुके थ्व साहित्य इतिहास, नेपाल भाषा साहित्य इतिहास, प्रेम शान्ति तुलाधर च्वः। थुके नं छथ्व उकेया, उथाय्‌या मिटिङय् जिं नवानागु विषयलय् च्वयातःगु दु। तत्कालीन नेपाल भाषा विषय समिति अध्यक्ष तथा पाटन क्याम्पसया विभागीय प्रमुख डाक्टर सुन्दर कृष्ण जोशीया प्रमुख सक्रियता व नेपाल भाषाया थीथी संस्थातय्‌गु अनवरत प्रयासं त्रिविविया पदाधिकारीतय्‌त नेपाल भाषा एमएलय् दुथ्याकेगु निंतिं बिचाः याकेगु करं क्यंकल। हिन्दी, मैथिली भाषाया एमए व्यवस्था नेपालय् मदुसां भारतय् दु। जिं नवानागु उल्लेख याः। तर नेपालय् हे साहित्य सम्पन्न प्राचीन भाय्‌या अध्ययनया निंतिं नेपालं हे मयाःसा सुनां व्यवस्था याइगु? अथे साहित्य लक्षण ग्रन्थ नेपाली मरुबलय् हिन्दी, अंग्रेजीपाखें ज्या काये धाःसा नेपाल भाषां जक छाय् काये मफइगु दु धइगु बहस डाक्टर जोशीं विद्या परिषदया सभाय् यानादिल। फलतः उगु सभां नेपाल भाषायात एमएलय् दुथ्याकेगु खँ सर्वसम्मतिं पास यात। थ्व 2033 सालया मिटिङ जुल। हजुर। अले 2034 सालंनिसें ब्यूगु खः। ब्यूबलय् न्हापां छु यात? न्हापां आः किताब मरु धकाः तःधंम्ह मय्‌जुयां धायेधुंकूगुलिं अकिं जिमिसं बी त बी हे जुल, तर डिग्री बाइ डिजर्टेसन जक छु। न्हापां शोध प्रबन्ध थेसिस च्वया। हजुर। एमए थेसिस पास याःम्हय्‌सित एमए बी। अले लिपा रेगुलर क्लास चले याये। हजुर। अले थ्व 34 सालंनिसें, विक्रम सम्वत 2034 निसें 38 साल तक डिजर्ट बाइ डिजर्टेसनया एमए कक्षा जुल। अले 38 निसें रेगुलर क्लास जुल। रेगुलर क्लास न्ह्याकेगु निंतिं गज्याः गज्याःगु हाथ्यात वल उगु इलय्? तर हाथ्यात सुरुइ हे 34 सालया व डिग्री बाइ डिजर्टेसन 64 नं मयाक विद्यार्थी निवेदन तल। थेसिस च्वया नेपाल भाषाय्। तर उथाय् छगू छु कयाः छगू नोटिस पिहां वल धाःसा प्रशासनय् ला ज्याखेल मरु। गथे हिन्दी, मैथिली, नेपाल भाषा, उथाय् नेपाल भाषा एमएलय् पास जुल धाःसा जागिर नयेत व प्रमोसन कायेत जागिर नयाच्वंपिं उपसचिव, सचिव जुइमाल, थुकथं प्रमोसन कायेमाल धाःसा उके छुं नम्बर बियातःगु दु। हजुर। 10 ला गुलि नम्बर बियातःगु दु। हजुर। उकिं थ्व प्रशासनया लागि ज्याखेल मरु, भाषा मबिउ धकाः पास यात का। मबिउ धकाः पास याःसा विद्यार्थी बुहां मन्त। बच्छि मयाक पास जुल का। अले वया रेसियोलय् लिपा नं घटे जुजुं जुजुं। सुविधात कटौती यानाबिल। व नं, प्रमोसन लागि नं मन्त, जागिर नयेत नं मन्त। ब्वना छु याये? छु याये? त्यो हिसाबं ब्वनीपिन्त सब कम जुल। व कम जुजुं वन, जुजुं वन, जुजुं वन। अले जिमिसं हानं आन्दोलन याना। जिमिसं माग तया। अले तसकं अत्याचार जुल। अले ब्यूबलय् लिकाः धइगु प्रचार जुल। व तसकं जुल। हजुर। तल हाकनं बिल धइगु प्रचार मजू। जूबलय् लिपा लिपा थ्यंक नं उकिया मामला असर ला। लिछ्वः पिहां वल का। तर आः जिं न्यना थौंकन्हय्‌या हिसाबं नेपाल भाषा ब्वंपिं स्वयाः नं पीएचडी याइपिं वा वा दु का। हजुर। उके ठ्याक्क तथ्यांक ला जिं धाये मफु, छाय् जि विभागं अलग जुयाच्वन। हजुर। थौंकन्हय् जिं स्वयेबलय् 30-40 सम्म हे का विद्यार्थी विभिन्न विषयपिं पीएचडी यायेत नां दर्ता यानातःपिं दु का। वयाच्वंगु। आः ला प्रब्लम हे जुल। गाइड हे गन काये उलिमछि। गाइड यायेत नं पीएचडी यानातःपिं माल। नकतिनि पीएचडी याना मज्यू। अनुभव माल। अनुभव दुपिं माल। व प्रब्लम नेपाल भाषा दु। सर, छगू अजू चाःगु खँ, त्रिभुवन विश्वविद्यालयया गुलि नं विभागत दु, झीसं कीर्तिपुरय् खनाच्वना। तर नेपाल भाषा केन्द्रीय विभागया ज्याकू झीसं पाटन क्याम्पसया लागाय् खनाच्वना। व चाहिँ छाय् खः? कीर्तिपुरया क्याम्पसया नां हे केन्द्रीय क्याम्पस धाःगु का। हजुर। अन शैक्षिक प्रशासन फुक्कं अन हे दु। अले क्याम्पस नं अन हे। एमएया मुख्य, छगू निगू विभाग दत धाःसा मेगु विभाग पिने नं जुइ फु। तर मुख्य विभाग चाहिँ कीर्तिपुरय् जुइ का। व सम्पूर्ण वइत अधिकार वइत जुइ का, पीएचडी याकेगु अथवा छु छु यायेमाः अधिकार जुइ। उ हिसाबं नेपाल भाषा नं एमए जूनिंतिं व नं कीर्तिपुरय् जुइमाःगु खः। हजुर। तर विभिन्न कारणं यानाः निगूप्यंगू विषय पिने लाः वंगु का। आः धाय्‌के मैथिली, थन मैथिली ब्वनीपिं ला फुक्क मचात। इमिगु लागि जनकपुरय् खोले जुल। थन मजू। छाय् थन खोले याःसां ब्वनीपिं दइ मखु। हजुर। उकिं इमिगु मैथिली तुं यानातःगु। नेपाल भाषा गन तयेगु धइगु खँय् जि विभागीय प्रमुख नं खः। व फुक्क स्वयेगु ज्या जिम्मा बियातःगु। उकिं सुन्दर कृष्ण गन दु, अन विभाग, केन्द्रीय विभाग तयेगु धकाः पाटन क्याम्पसय् बिल का। हजुर। आः उ हिसाबं छु जिपिं नं ठीक हे दु। छाय् कीर्तिपुरय् नेवाःत ब्वं वइ कि मवइ? कीर्तिपुरय् तयेबलय् कीर्तिपुरपिं ला दइ हे जुल। तर पिनेपिं तापाकं तापाकं थें ख्वपं वयेमाःपिं, मेमेगु थासं वयेमाःपिन्त प्रब्लम जुइ। पाटन क्याम्पसय् जूसा अन बस स्टप नं दु। उकिं पाटन क्याम्पसय् तयाबिल का। अथें तुं होम साइन्स पद्मकन्याय् तयाबिल। हजुर। थुकिसिमं अकिं जिपिं एकाडेमिकल्ली कीर्तिपुरय् खः, फिजिकल्ली पाटन क्याम्पसय्। हजुर। गुलि गुलिसित छुं नं भ्रम दु धाःसा, नेपाल भाषा चाहिँ पाटन संयुक्त क्याम्पसय् चाहिँ ब्वंकाच्वंगु खः धकाः नं भ्रम दु। अलग विभाग मखु थें नं भ्रम जुयाच्वंगु दु नि। हजुर। न्हापा जक मखु कि आः नं पाटन संयुक्त क्याम्पस दुने हे छगू बिल्डिङ कथं। खः। उके थ्व हे भ्रम दु जुल का, कीर्तिपुरय्। हजुर। थ्व पाटन क्याम्पस अन्तर्गत खः ला कि अलग छुट्टै युनिट खः। थ्व उके रजिस्ट्रार कार्यालय, वं ध्यबा छ्वयाहइम्ह ला वया खः, तलब नकेत। हजुर। छाय्‌धाःसा अर्थव्यवस्था रजिस्ट्रारया अन्तर्गत लाः। अथें तुं रेक्टर एकाडेमिकल्ली स्वइम्ह रेक्टर का। रेक्टर कार्यालय थ्व क्याम्पस अन्तर्गत मखु, थ्व छगू कीर्तिपुरया थाय् मर्याः जक पिने च्वनाच्वंगु। उकिं जिं थ्व कीर्तिपुर अन्तर्गत धाइ। र यस तारं मखु, थ्व पाटन क्याम्पसया अन्तर्गत खः धाइ। हानं ध्यबा चाहिँ अलग जि तलब नयेत पाटन क्याम्पसय् काये वनीगु मखु। वया ध्यबा अलग नं बियाच्वंगु दु। उकिं थ्व छगू अलग युनिट खः अथवा थ्व क्याम्पस अन्तर्गत धइगु खँय् स्वयां क्लियर मजू थें दु, मेपिन्त नं क्लियर मजुयाच्वंगु दु। हजुर। न्हापा गथे यानाः सुरु यानादिया, विभाग फ्यानादी धुंकाः भवन मरुगु अवस्था? ओ, भवन मरु अवस्था। नेपाल भाषा रेगुलर क्लास नं तल। डिग्री बाहेक डिजर्टेसनया लागि ला इमि थेसिस च्वयाच्वनी। थाय् समस्या अपाय्सकं खर्च मजू। हजुर। तर रेगुलर क्लास यायेत ला अलग अलग कोठा माल। कोठा माःबलय् छगू कोठा बियातःगु दु, अन हे क्लास कायेगु, अन हे मनूत नापलाये माःसा नापलायेगु, लाइब्रेरीया ज्या नं अन हे, किताब दयेमा मदयेमा, या किसिमं छगू जक कोठा सञ्चालन जुयाच्वंबलय् आः थ्व समस्या हल याये माल धकाः उठाइमा विषय समितिया, थ्व विषय समिति धइगु छु धाःसा सिलेबस दय्केगु कमिटी छम्ह दुजः वय्कलं, वैकुण्ठ प्रसाद लाल। वय्कलं थः श्रीमतीया नामय् छेलिगु कोठा तयाबिल। 4 लाखको। जिपिं निम्हं वना, मेपिन्के म्ह वना। आः गुलिस्यां थुगुसी मखुत, आज्ञा छिमित बी धाल। उके नं वास्ता मयाना जिमित। आः सुनानं मबिसे जिं बी का धकाः धाल। जिं नं, जिं बी धयां नं इमि परिवारं छु धाइ, छु धाइ। सुन्दरकृष्ण थकालि धाइ ला छु धाइ। ज्ञान, मिटिङ पास याना, मिटिङ पास, काये धकाः पास याःसा काये माःसा, नत्र काये मखु धाइ। हजुर। अले मिटिङय् धाइबलय् उदाय् सत्यमोहन जोशी, वय्कलं थ्व नेपाल भाषा विभागय् दी। वय्कः थन हे झाः। जितः छु धयादिल धाःसा, ना धकाः धाःबलय् छ मिटिङय् तयातःगु काये धाइम्ह। ना धाःसा ना मकासे छ पाकः, छ पाकः धकाः धाःबलय्। हजुर। अले मिटिङय् पास यात काये, पास मयाःबलय् खँ हे मरु। अले वय्कलं छेलिया लागि, आः उथाय् 6 लाख चान्चु ध्यबा तःबलय् छेलि दय्केत गाः। थ्व 37 सालया हिसाब। उथाय्‌या भावं छेलि दय्कल का। हजुर। अले लिपा अय्सां थाय् ला मगाः, धापस्याः ला भतिचा ज्या छिन। अले जिमि किजा कमलकृष्ण जोशी भिसी जुल युनिभर्सिटी। हजुर। व युनिभर्सिटी भिसी जूबलय् जिमि किजायात मातं छगू कोठा छं ध्यबा बिकाः तया। वं 5 लाख दां ब्यूबलय् मातं छगू वल। आः 14 तल्ला माःबलय् उबलय् नर्मदेश्वर जि रिटायर जुयाः मखु, थ्व केन्द्रीय विभागीय प्रमुख धइगु 3 वर्षया, तीन कार्यकाल। 33 टु 36। 4 वर्षया कार्यकाल जुइ जुल। जि विभागीय प्रमुख मखय् धकाः नर्मदेश्वर प्रधान विभागीय प्रमुख जूबलय् जि कृष्ण गोपाल शिक्षा मन्त्री। शिक्षा मन्त्री उथाय् वय्कःया करं यानाः वय्कः चाहिँ प्रमुख अतिथि जुयादीबलय् नगरपालिकायात वय्कलं प्रेसर बिल। हजुर। वय्कः स्थानीय प्रशासन मन्त्री। हजुर। अकिं चाहिँ मन्त्री हैसियतं का छिमिसं दय्का ब्यु। नगरपालिकायात प्रेसर बिसें नगरपालिकां 14 तल्ला दय्का बिल। उ स्वम्बलय् उथाय् हिसाबं 30 लाखं म्हय्क अप्वः फुत का। 6 लाखं छुं जुल, सेकेन्ड थर 5 लाखं, उथाय् गुलि 33 लाख गुलि के वल। हजुर। अले आः बैगः माल, बैगः दय्क धाःसा वय्कःया म्ह्याय् दइ निम्ह। नां जिके ल्वःमंका। गौरी व इरा। इरा, खः। गौरी व इरा ध्यबा तयाः छिकपिन्त हल दय्का बियागु का, हल दय्का बियागु। उथाय् झन ठिक्क जुइ धुंकल, यक्व तुत। थुकिसिमं चिलिंनिसें बैगः तल धकाः भवन दत का। भवन नं जुल, नेपाल भाषा मास्टर, एमफिल नाप पिएचडीया कक्षात न्ह्यानाच्वंगु जुल। न्हापा गु धयादिल छि, हजुर। अन क्वथा मगाः धयागु सी धयाः जि क्याम्पस चिफ जूबलय् जिं अन क्वथा मगाःगु खँ जिं तइबलय् फुगु अले दय्का बिया छु धाइ, तर मेपिन्त गुलिसितं प्यंगू, गुलिसितं निगू, हजुर। पानकेत फुगु तहरा दय्का बिया। व तहरा अस्थायी तहरा जक खः। व मेपिं ला स्यंकाः बांलाक दय्के धुंकल। थौं तक नं व तहरा मस्यंकू अथें दनि। तर न्यना कि इन्डियन गभर्नमेन्ट पानकेतपिन्सं हे सम्पूर्ण भवन दय्का बिया जुल ला। हजुर, बांलाःगु हे खँ जुइ। गु न्हाचः छिसं धयादिल, पाठ्यक्रम मदुगु जुयाः उच्च शिक्षाया लागि स्वीकृति मबियाच्वंगु। थौंकन्हय् जक मखु, न्हापा नं छगू भ्रमय् जुइमाः, नेपाल भाषा धाःसा ति भाषा जक स्यनीगु। गुलि नं स्थानीय भाषात दु, मातृभाषात दु। उकिया शिक्षा, उच्च शिक्षा, औपचारिक शिक्षा धाःसा ति चाहिँ भाषा जक स्यनीगु धकाः चाहिँ छगू विचार दु नि मनूतय्के। खास छु छु स्यनेमाःगु खः, गज्याःगु पाठ्यक्रम चाहिँ आवश्यकता जुइगु खः, व छकः नं क्यनादिसँ ले। थ्व नेपाल भाषा विषयया विभाग जूगुलिं सुरुइ चाहिँ उके सृजनात्मक जक च्वं वन का। हजुर। खासै नं सृजनात्मक धायेबलय् कविता, कहानी, नाटक, उपन्यास थुकथं स्यनीगु किसिमं सुरु जुल। तर इलं म्हकथं थुपिं ला सृजनात्मक जक जुल, उपयोगी विषय, ज्याख्यले दुगु विषय नं तयेमाल। व्यवहारय् ज्याख्यले दुगु धाये बखतय् विभिन्न ज्याख्यले दुगु विषय दुथ्याकूसा जक अप्वः मनूतय्सं ब्वने जुइ हिसाबं। अले अन मेमेगु विषय नं दुथ्यावल। दुथ्यावबलय् कल्चर, हजुर। लोक साहित्य, लोक साहित्य चाहिँ सत्यमोहन विषय खः। लिपि, व मेमेगु विषय नं बिस्तारं दुथ्याना वं। थौंकन्हय् अंग्रेजी, नेपाली छु छु स्यनेमाःगु खः, व सम्पूर्ण विषय। माध्यम, भाषा विज्ञान। माध्यम भाषा जक नेपाल भाषा जुल। माध्यम छगू जक नेपाल भाषा जुल। सम्पूर्ण ज्याख्यले दुगु विषय नं आः दुथ्याः। हजुर। छि थ्व नेपाल भाषाया एमए गुकथं न्ह्यात, गथे यानाः चाहिँ न्ह्याकेमाल, व भवन गुकथं निर्माण जुल धइगु खँ छिसं कनादिल। नापं छिगु पति म्हसीका दुने लाःगु छगू उपाधि धइगु भाषा वैज्ञानिक वा भाषाविद्, व्याकरणविद् कथं नं दु। छगू भाषायात व्यवस्थित यायेगु निंतिं व्याकरणया महत्व गुलि दु, व छकः नं उलादिसँ ले। व्याकरणया महत्व यक्व हे दु, तर छगू समस्या नं दु। थ्व समस्या नं छु दु ले धाःसा, थुके नेवाःतय् छगू प्रवृत्ति अलग, हजुर। भाषाया प्रवृत्ति अलग। टेन्डेन्सी धाइ अंग्रेजीं। व भाषाया प्रवृत्ति कथं वंसा नेवाः भाय्‌या याकनं विकास जुइ। व प्रवृत्ति अःखः वन ला कि विकास जुइ मखु। हजुर। छखे ला गभर्मेन्टं न्हापा थ्व नेपाल भाषा तयेगु लिपलाःगु छगू मूल कारण हे छु, मनूतय् दरबारय् यल कि मयल स्वयेगु पञ्चायत कालय् तक। दरबारय् मयकूसा ला हानं इपिं प्यच्वंपिं तये ग्याः वयागु कारण खः। दरबारय् मयः भाय् धइथें। हजुर। जिं मिटिङय् नवाना, सूचना नं दक्वसिनं सपोर्ट यासें तयेमाल, करं क्यन। तयेमाःबलय् माग हे मयाःसां मैथिली इमिगु नं तयाबिल नि। छाय् तल ला धाःसा, नेवाः भाय् जक तल कि दरबार तं मइ। अज्याःगु भावना। हजुर। उकिं प्रवृत्ति, भाषाया प्रवृत्ति कथं वंसा थुगु याकनं विकास जुइ। जिं धायेत स्वये छु धाःसा, छगू ला प्रशासनं मयाइगु जुल का। हजुर। प्रशासनयात ज्याख्यले मरु भाय् धकाः छाय् लिकयाबिल? एमएतय् साथय् पञ्चायत कालय्। थ्व लिकयाबिल। दरबारय् मयः भाय्, प्रशासनय् मयः भाय्, खय्‌त मध्ये सुयां सुयां मयः भाय्। थुकी वया नेवाःतय् नं छगू प्रवृत्ति भचा मखुत वं। भाषाया प्रवृत्ति कथं वनेमाःगु नेपाल भाषा। नेवाः भाषां गय् माग याःगु खः, अय् वनेमाःगुलिं अःतं वनाबिल। आः धाय्‌के थौं तक थ्व छगू निगू प्रवृत्ति बिचाः यायेमाः, छगू एकाभिचारी प्रवृत्ति। हजुर। न्हापा नेवाःतय् स्वंगः प्यंगः आखः दु, स्वंगः जूसा प्यंगः जूसा स्वंगः जुइ, स्वंगः जूसा निगः जुइ, निगः नं वनाः छगः जुइ। आः धाय्‌के थ्व ब, थुके स्वंगः आखः दु का, ब, ह, ल। आः ल लोप जुल का, ल लोप जुल ब। ब जक। ब ल मराल, आः ब जक। अले ह नं लोप जुल, ब। ब स्यात। ब ह नं धयाच्वंगु मच्वन। उकिं छगलय् ध्यचु वनीगु छु। छगलं वनीगु का बिस्तारं। आः प र ख ल। प्यंगः आखः दु। प ख निगलय् सीमित जुल। त फु लि, तप लि, तप लि, निगः आखः। थुकथं एकाक्षरय् ध्यचु वनीगु व प्रवृत्ति दय्‌क दय्‌कं मनूत पुलांगुलिं ल्याहां वनीगु स्वल। थुके न्हापां जिं सीकं शुक्रराज शास्त्रीं दकलय् न्हापां व्याकरण ब्यूबलय्। हजुर। आः थौं दकलय् अप्वः विवाद हे उतुइ। जिं जा नये धायेबलय् नये च्वयेगु कि नये च्वयेगु? एकार व पत्ता ब्वयेकेगु कि तुत्वाला? विवाद जुयाच्वंगु खँ वये जुल। यलय् तुत्वालासा नये जुइ। नये धाल कि व निगः आखः जुल का। निगः आखः नये धाःबलय् छगः आखः जुल का। तुति साःसा छगः आखः जुइ जुल, पत्ता ब्वय्‌कूसा निगः आखः जुल। धाःबलय् गुम्हेसिनं पत्ता ब्वय्‌केगु धाल, वं जमाना अनुसार मवंसे पुलांगुलिया बःका वन नि। अन युगं माग याःगु चाहिँ तुत्वाला हो। आः च्वयाच्वन, पत्ता ब्वय्‌केगु। हजुर। निगः आखलय् नवायेबलय् छगः आखः, च्वयेबलय् निगः आखः। आः व छु, प्यंगः थामय् छगः थां निस्तानन्द निस्तानन्द बज्राचार्य। वं छु याःगु ले धाःसा, पुलांगु भाय् च्वयेबलय् मेगु हे का, नवायेकथं खये मखु। अले वं नवायेकथं च्वयेगु यानाः ललित विस्तर च्वसेंलि भाषाय् छगू ह्यूपाः वल। ह्यूपाः वल। आः वइत छु यात, प्यंगः थामय् छगः थां याः मानय् यात। आः नेवाःत थःपिं छु जुइपिं जुल, थःपिं धाःसा ल्याहां वनीपिं। वइत धाःसा मानय् याः। च्वय्‌कथं, नवाय्‌कथं च्वल धकाः वइत मान्यता बी, तर थःपिं ल्याहां वनी, नया च्वल। शुक्रराज शास्त्री धायेबलय् दच्छि छगू शताब्दी न्ह्यः का। 160 व ग्वलि ग्वःदँ दत। शुक्रराज शास्त्री नेपाल भाषा व्याकरण छगू 1985। दकलय् न्हापांगु। हजुर। 85 सालय्। जि 92 सालय् जन्म जूगु। वयां 7 दँ न्ह्यः धायेमाल। 50 सालय् वं व्याकरण च्वःबलय् नये नं ज्यू, नये नं ज्यू। धाःबलय् उथाय् ह्यूपाः वये धुंकल। व नं ज्यू, व नं ज्यू धइगु छु? हिली अवस्थाय् व नं ज्यू, व नं ज्यू, संक्रमण काल धाइ। हजुर। संक्रमण काल ला उथाय् जुइ धुंकल। गुलिं नये धाइपिं नं दु। पुलांगु नं दइ जुल, न्हूगु नं प्रभाव लाइ जुल। उकिं पुलांगुलिइ वये मफुनि, पुलांगु त्वःते मफुनि, हजुर। न्हूगुलिइ वये मफुनि। धायेमाःसा लुखा खलुलय् लात का। छपा तुति पिने, छपा तुति दुने। व धाइपिं नं दु, व धाइपिं नं दु। तर अनं लिपा चित्तधरं व्याकरण च्वःगु त थ्व त्वालय् माः, जमाना अनुसार वनेमाः। बचाहाकलं नवायेगु जुल नि। नये थ्व त्वालय्, यलय् थ्व त्वालय् नं दु। अले उथे वयां लिपा सत्यमोहन जोशीं हानं मेगु व्याकरण च्वल। शुद्धान्वय सूत्र धइगु। हजुर। उके वय्कलं छु धयादिल? पूर्व रूप सीदय्कथं, पुलांगु रूप सीदय्कथं भचा ब्वय्के माः, थ्व त्वालय् मज्यू। अब चित्तधर सिनावन, अले सत्यमोहनं धाः, नेवाःत छगू झीके व प्रवृत्ति दइ। एकरूपता छाय् हे मफु जी? मुख्य आः छगू पर्सनालिटीको क्ल्यास जुइ। हजुर। आः चित्तधर दु जूसा, उथाय् चित्तधरं धाःथें च्वइपिं अप्वः। चित्तधर मदु, सत्यमोहन दनि, सत्यमोहन द्यःथें माले धायेबलय् अथे यात। तर्क माःगु मखु नेवाःतय्त। फलानाम्हस्यां गय् धाल। सुन्दरकृष्णं धयां ज्यू ला? आस्था आधारित जुल। व सुन्दरकृष्ण, सत्यमोहन मस्यू गुलिके थकालिम्ह तःधंम्ह धाल। ओके, टेन्डेन्सी प्रवृत्ति अःखतं न्ह्यात च्वं नेवाःत। आः अझ थुलि तक नं याना हल चाहिँ। आः त वने ई धकाः च्वने। वने धाःसा ला नवायेकथं ब्याहा जुल। इ प्लस ई इक्वल टु दीर्घ ला खः हे खः नि। वने। व वने। आः छु धाइ, मेपिन्सं छु धकाः च्वयाहल, छु विद्वान वयो। वने ई। थःयो विशेषता क्यनेत नं लालासे तयायो। अले व धाःपिनियो हालय् वनीपिं छथः वयो। अले इमिसं अथे च्वयो। अकिं एकरूपता मदयाः थुकिक नेवाः भाय् स्यंगु। सरकारं महिना जक मखु, नेवाःतय्सं यानाः नं स्यंगु खः थ्व। झीगु प्रवृत्ति व्याकरण ब्वनेमाः, अथे गथे नवाये अथे शुद्ध अचल कि ला, शंका लुसा झीगु नेवाः भाय् ला भतिचा ई दिके छगू हे छगू अर्थ। छगू छगू चिं छगू छगू अर्थ बियाच्वन। थ्यनाच्वनीम्ह सि च्वयेमाल धाःसा सुनानं उके दीर्घ च्वल कि सी जू नि, सी धइगु ला मेन। हजुर। सी जक धाःबलय् जुल मरा। उच्चारणके भर परे जुल। आः ति धायेबलय् द ति। उके दीर्घ च्वयाबिल कि ति, लायो ति। ति धायेबलय् चियात सा सुनानं दीर्घ च्वयाबिल ला चि, छिपितं चि जू नि। चि धायेबलय् ला साल। अज्याःगु भाषाय् ला लाथे च्वय् याना ब्यूबलय् ला मनूत कन्फ्युजन हे जुइगु लात नि। नसा व्याकरण हे ब्वनेमाः, अज्याःगु नसा झीगु भाय् खय्‌तय्गु भाय् थें मखु। खय्‌तय्गु भाय् गथे धाःसा छगू उच्चारण, छगू च्वय् रूप मेगु। उकिं इमिगु भाय् मेगु हे धाइगु व्याकरण का। व इन्डो प्रवृत्ति। हजुर। धाय्‌के लक्ष्मी। मिसाम्ह दुलिं दीर्घ च्वय्‌क खला। नवाःबलय् ला लक्ष्मी स। ह्रस्व। ह्रस्व नवाः। लक्ष्मी मधाः नि। मधाः। किसि च्वइबलय् नं इमिसं दीर्घ च्वइ। दीर्घ च्वइबलय् झीगु लागि ला व किसि। झी जूसा किसि नवायेक नं च्वइ। आः, रानी का। रानी शब्द मिसाम्ह दुलिं दीर्घ च्वइ। रानी झीगु भाषाय् लानी धायेगु यात का। हजुर। लानी थपुं। झीगु भाषाय् व ह्रस्व हे च्वइ का। आः खय्‌तय् स्व ला फुक्क दिदु च्वय् वयात का। आः छिसं लक्ष्मी, सरस्वती, थुपिं ह्रस्व जुल कि, थुकिया नेवाः मवः का। फेमिनिन जेन्डर नं ह्रस्व चले धाइ। झी नवाय्‌कथं ह्रस्व हे खः नि। रानीया लानी जुइ जुसे नि। लक्ष्मी, सरस्वती फुक्कं ह्रस्व जुइमाः। आः छु, आः थुपिं विद्वानत फुक्कं संस्कृतय् नं विद्वान नि थुपिं, सत्यमोहन दाइ। हजुर। अले इमिसं व खय् प्रवृत्ति, नेवाः प्रवृत्ति त्वःताः खय् प्रवृत्ति नं दुथ्याकूबलय् मनूत कन्फ्युज। नर्सा, वनीया वनी, वनी। छगू छु धाःसा, झीगु भाय्, मेगु प्रवृत्ति छु? एकाक्षरी प्रवृत्ति व संश्लिष्ट धाइ संस्कृतं। व सुपर ग्लु नं तिकेगु थें तुं। छुं तज्याःगु सुपर ग्लु नं सियेबलय् तिकाबी नि। अथे नं झीगु भाषाय् नं अथे तिका वनेमाःगु भाय् गथे धायेके? राम ने सीता से शादी किया धाःसा, से च्वइबलय् इमिसं अलग हे च्वइ का। ने च्वइबलय् राम ने, ने अलग हे च्वइ का। मेगु छगू अलग। हजुर, हजुर। नेपालीं रामले सीतासँग बिहा गर्‍यो। ले अलग हे च्वइगु दु का। आः झी ले थासय् छु जुल? सिनाफुति छगू ला। सिनाफुति। राम, हजुर। आः सिनाफुति अलग तये ला मजिल। मजिल। राम च्वयाः सिनाफुति अलग तये जुइ हे मखु। जुइ मखु। अकिं वइत छु भाय् धाःसा, सुपर ग्लु तिके थें न्याःगु संश्लिष्ट भाय्। हजुर। बेपनियु। हजुर। आः झ्यालय् च्वयेमाल धाःसा, झ्याल, हे अलग च्वये ला मजिल। मजिल। उके हे चिंकेमाः। अकिं थथे याःगु भाषायात संश्लिष्ट भाय्। आः उके वनी ई धायेबलय् सन्धि जूबलय् E plus E equal to जुइ का। वनी ई च्वयेमाः धाये, जान्ने जुयाः हानं वनी ई च्वयो। अले जिमिसं शुद्धं च्वःसां इमिसं अशुद्धं छापय् याइ। थ्व कारणं यानाः चाहिँ नेवाः भाय् ब्वनीपिं, अले अनुयायीपिन्त चाहिँ छगू समस्या वयाच्वन। समस्या। सुइगु सिद्धान्त चाहिँ झीसं कःघायेगु धकाः चाहिँ जुयाच्वंगु दु का। चित्तधर यक्व हे च्वया का उके। महाकवि चित्तधर रे। वं गन हे नवाय्‌कथं च्वयेगु सिबय्, नमवाय्‌कथं गनं नं मच्वः। नवायेबलय् वनी धायेगु, च्वयेबलय् वनी। खनी, बांलाक वःसा खनी, अय् च्वइगु। अप्वः जान्ने जुयाः फुक्कं थःत जक सः धाइपिं, अले छम्ह हिरो लियु छु। फलानाम्हय्‌सिनं थथे च्वः धाः, ढिस्काम्हय्‌सिनं थथे च्वः धाः धयाः। खः धाःसां नं, खः, जिं व्याकरणय् जिं पीएचडी यानातयागु खः नेपाल। हजुर। जिं धाःगु स्वयाः नं मेमेपिन्सं प्रेम दाइनं थथे धाःगु धाइगु। प्रेम दाइनं छकः विसर्ग जुयाः धाःबलय् गया लफु जुयाः वन। खः, थ्व भिजिंखि थें तुं झीगु आखः फर जुल। अकिं विसर्ग थ्व हे मचायेगु। खः धायेमाःसां नं खः जक च्वयेगु धाःबलय् मनूत प्रेम दाइया पुचः लिपिं व प्रेम दाइया विरोधित बिचय् लफु जुल। थुकिं यानाः ला मेपिन्सं फाइदा काइ नि, मखु ला, नेवाःतय् दथुइ हे समन्वय मदु धाइ थें। अथे विश्वभाषा क्याम्पसय् व नं जिं माग तयागु का। जिगु माग अनुसार। हजुर। विभागीय प्रमुखया हिस्सें जिं एमए खोले यायेमाः धकाः जक माग तयागु मखु। थ्व शिक्षाशास्त्र व विश्वभाषा क्याम्पसं विदेशयात सिन्हः थाय् नं तयेमाः। अले उकिया प्रेम दाइनं स्यं। प्रेम दाइनं स्यंबलय् विदेशयात स्यने मफुत, विसर्ग मतसे। अले वं प्रेमले बिस्कं तयाः हानं फुक्क ल्याहां वल। थथे का नेवाः देय्। खलःम्हस्यां धाःगु धाल कि उसामि निपिं। आधार छुकित कायेगु धइगु नं छगू समस्या जुल नि सर, मखु ला? छुकित आधार कयाः चाहिँ झीसं न्ह्याः वनेगु धइगु समस्या वल नि। गथे यानाः थुकित ज्यंके फया? आखिर अब आः जितः व नं वःसा थौंकन्हय् व अभियान चले यानाच्वंगु दु, मखु ला, लाइन। नेवाः भाषां, नेवाः लिपिं, नेवाः भाषां नं छगू अन्तर्राष्ट्रिय भाषा कथं छ्यलेगु धकाः व गुगल ट्रान्सलेट। अमेरिकाय् च्वंपिन्सं। Google translation. Newah भाय् नं भाषा अलग, विदेशी त चाहिँ गुगल ट्रान्सलेसन जुल। Google translation. Google translation. जिगु 89 वर्ष शब्द स्वाभाविक हे खः। ल्वःमनी। व गुगल ट्रान्सलेसन हे जितः नं भाःत, जिं धयागु, भाः काये न्ह्यः छकः जिं मिटिङ तयागु। छाय्धाःसा फुक्कं ज्या सितिं वनी। हजुर। मिटिङ छगू पास यायेमाः, गुकथं यनेमाः। आः अन छ्यालबछ्याल जुयाच्वंगु दु। गुगल ट्रान्सलेटनं। गुलिं त्वाःलाइपिं, गुलिं ल्हाः ब्वय्‌कीपिं, पताः ब्वय्‌कीपिं। गुलिं वने ई च्वइपिं, गुलिं वने च्वइपिं। थ्व भद्र ग्वल जुयावःबलय्, जिं स्वयेबलय्, आः सित। जिं गोष्ठी यानाः छगू पार्टी याये, अले जिं भाः काये धयाबलय्, गन गोष्ठी यानाच्वंगु हटाय्। अले जिं इन्ट्रेस्ट मदु। ओके, आखिरय् व भाषाया प्रवृत्ति कथं मवःछेँ मला। छाय्, आः थौं झी नेवाःतय् थ्व पाइन्ट ला मखु नि, लंसुरा फीमाः। हजुर। आः लंसुरा मफिउसे पाइन्ट न्ह्यात धायेवं झी नेवाः मखु ला धाये मज्यू। छाय्, इलं चेन्ज हल नि, इलं चेन्ज हल। आः मिसापिनि नाप जंगी सेल्यो कल्यो याना तायः ति छु छु तिसां तिया 21 हाकः पर्सि सिमा। हजुर। आः व पर्सि स्वां सिगु दु 21 हाकः। इलं चेन्ज हइबलय् मानय् यायेमाः। भाषाय् नं 12 12 दु नि, चेन्ज वइच्वनी। व मानय् यायेमाः। मानय् मयात धाःसा थः हे सिनि। आः झीसं लंसुरा फीमाः, 21 हाकः पर्सि हे सिनेमाः धयां व चिज छि ल्याहां वने फुनि कि जि ल्याहां वने फु? ल्याहां वने फइ हे मखु। अथे भाषाय् वःगु चिजय् नं, अथे ल्याहां वने मज्यूगु चिजय् इपिं ल्याहां वन। हजुर। पताः ब्वय्‌केगु ल्याहां वनीगु। न्हापा ख्वपया भाषाय् पुलांगु रूप दु का। हजुर। थौंकन्हय् 30-40 वर्ष न्ह्यः। इपिं नवाइबलय् नं थाय् हे धकाः नवाइ, च्वइबलय् नं थाय् हे धकाः। आः थौंकन्हय् इमि नं चेन्ज वये धुंकल। न्हापा ला ख्वपया देय् मखंसे यमि यलय् सिनावंपिं नं दु नि। छाय् यातायातया व्यवस्था मरु, ख्वप देय् मखंपिं दु। व अवस्थाय् ख्वपया भाषा अलग, यलया भाषा। आः ख्वपया थें धाःगु नं झीसं थ्व, झीसं धाःगु नं झीसं थ्व। आः थौंकन्हय् वयाः इमि नं भाय् धकाः तये धुंकल, नवाये धुंकल। आः धाये मरल। आः पुलांपिं जंगु स्यंपिं बुरातय्‌सं जक धाये धाइ। हजुर। ल्याय्म्हतय् बिचय् धयादी। हिउपाः ला भाषाया पति अथे हे जुल नि। इलं वःगु चिजत मानय् यायेमाः। ई नाप नाप न्ह्याः वनेमाः। राजनीति मेगु हे खँ का। आः थौंकन्हय् व प्रजातन्त्र धाल, धाल, गणतन्त्र धाल, गणतन्त्र थ्व इलं हःगु मखु का, थ्व आर्टिफिसियल हे वःगु। अकिं झीसं दुःख सियाच्वनेमाल। इलं हेरका हःगु मखु, तर मनूत छ्यानाः माओवादीतय्‌गु जनक्रान्ति छगू नीति जुल, रणनीति। इलं हःगु जूसा, इलं छु हःगु खः, व मानय् यायेमाः। स्वतःस्फूर्त रूपं कःघाना वनेगु जुल। अथवा भारतया सहयोग कयाः माओवादीं हःगु जूबलय् मेवय् नां छगू जक वइ। आः झीगु भाषाय् गु परिवर्तन वइ, नां जक मखु। व ला प्रवृत्ति कथं हे छगू नेचरली वःगु चिज। आः झीसं व्याकरणया खँ नं ल्हाये धुन, नापं विभागया खँ नं जुइ धुंकल। गुलि गुलि खँ छु नं जू धाःसा, साहित्यकारपिन्सं चाहिँ भाषायात घाःपाः मयाकं बांलाःगु साहित्य पिज्वइ मखु धकाः धाइ। छि नं छम्ह साहित्यकार जुयादी, बाखं च्वयादी। छि छम्ह व्याकरणविद्, भाषाविद् नं जुयादी। छिसं गुलि तक घाःपाः यानादिया साहित्य च्वयादीबलय्, बाखं च्वयादीबलय्? मसया, मसिया, न्हापा न्हापा च्वइबलय्। हजुर। गनं जुवं दःसा मखु। हजुर। तर उबलय् निसें जिं सुथं च्वयागु खः। हजुर। व्याकरण, अथे हजुर। घाःपाः जुइकथं च्वइ थें मच्वं। हजुर। तर छु, जिं न्हाचः धयाथें तुं, आः छपाः यात जिगु नामं बियाछ्व धाःसा, थ्वं फुक्कं हे त्वाःल्हाना वल, पता माःगु धकाः फुक्कं चित्तधरया किताब चित्तधर सी धुंकाः फणीन्द्ररत्न बज्राचार्य। वय्कःया किताब छगू पिकाःगु। चित्तधरया जिगु जातः। व किताब दिके। हजुर। थ्व पाय् वंपिं किताबय् सम्पूर्ण चित्तधरया सिद्धान्त विरुद्ध पता वय्कः पिकाल। चित्तधर दुसा जितः मतिइ दु। ल्वाइ अथवा ख्वइ। जिं स्वयेबलय् जिं घाःपाः थःम्हं चाय्‌क गनं हे मयाना। हजुर। तर आः छपाः याइपिन्सं स्यंका हइगु, आल्पां स्यंकी। अले मेमेगु इमि, आः जिं वनी त्वःता, वनी याना। व जुइगु दु, अले छगू निगू मचाय्‌क मिस्टेक दु। व नं दु, तर सीकं जिं जिगु, अझ जि थःगु पर्सनली जक मखु, जिं केन्द्रीय विभागय्, नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् नं थुकथं च्वयेमाः, थ्व अशुद्धं च्वके बी मखु धकाः जिं लागू याना वयागु खः। हजुर। तर आः थौंकन्हय् व नं उलि स्ट्रिक्टली लागू जुयाच्वंगु मदु। लागू जू वा मजू छता खँ जुल, तर वर्तमान अवस्था चाहिँ छु खँ दयाच्वंगु दु धाःसा, यलय् च्वयेगु भाय्, अले येँय् च्वयेगु भाय् धकाः चाहिँ निता जि खँ दयाच्वन का। उके हे लिच्वः जुइमाः सायद। व अयाउलि ला छु धाल धाःसा, येँ यलया भाय्‌त स्ट्यान्डर्ड मानय् यानातःगु। हजुर। उकिं यलं च्वःसां नं, येँनं च्वःसां नं व स्ट्यान्डर्ड तयाः, पाल पाः भतिभति मपाः मखु। यलय् त व धयाच्वन, छिकपिं येँ धयाच्वन, धयाच्वन। अझ काचाक्क धइबलय् धयाच्वन। यलय् त धयाच्वन। र इमित जिमित यलय् त खुब राग कायेमाः धयाच्वन। हजुर। धयाच्वन। ख्वपय् वल अलग गाय् तिनि का। तर व नितय्‌त नं शुद्ध मानय् याःसां नं धयाच्वन च्वयेबलय् जिगु सिद्धान्त कथं येँमितय्‌सं धायेत्यंत धयाच्वन। व धयाच्वन धयागु ला टेम्पो फर्म धयागु, काचाक्क वइगु। च्वइबलय् धयाच्वन हे च्वइ। जिं नं धयाच्वन हे च्वये, तर व विसर्ग लिकयाः च्वंकाबी धया व च्वन। हजुर। स्वयाः जुल। व छगू हे छ्यं मतसे अलग याःसा धयाच्वन। छाय् छ आखः लोप जुइके धया व च्वंगु। पुलांगु भाय् थ्व खः नि। धया वया व लोप जुइतिनि। झ्यालया ल लोप जूबलय् झ्याः जूत्यंत। हजुर। धयालय् व लोप जुइतिनि, अन धया जुइ वये जुल। हजुर। याना व याना। यानाच्वन। उ हिसाबं ठीक हे जू। तर व नं लिकयाः छगू हे छ्यं तयाबी कि धयाच्वन। उकिं जि ला व पक्षय् का। हजुर। भाषा नं झीगु अथे हे खः। धयाच्वन धकाः धया मच्वने। धयाच्वन, तर व छ्यं छगू हे तयेमाः, अलग तये मयः धयाव च्वन। बिचरं लिकाः इमितके धयाथें धाः। आः उके ख्वपय् ला छ धाये च्वन। धयां धाये जुल। व नं ला एकाक्षरी प्रवृत्ति वं नि। धाये धकाः धाःबलय् धाये च्वंगं, च्वंगं का कि। धाये च्वं, धाये च्वं। फास्टिङ भयो। हजुर। अकिं व अपाय्सकं खने मरु, यइम्ह यलय् भाय्। छगू थन धायेगु खने दु, छगू मेथाय्, शब्द हे पाय्गु दु का। हजुर। यलय् बल्ला धाइगु, येँय् कप्तानचा धाइगु। हजुर। ख्वपय् छु धाइगु? तीर्थ। हँ? गुटैंचा। गुटैंचा। Yes. Oh, good, very good. गुटैंचा। व शब्द जक मुनाबलय् यलय् थन गां गामय् पाः पीगु, पीगु शब्द दु, व जक। हजुर। थ्व धइगु ला भाषिक विशेषता नं जुल, भाषाया विशेषता, भाषा नापनापं जाति व संस्कार नं उकी दुथ्यानाच्वनीगु जुल। सीगु पीगु शब्द व खालि बल्ला छ, गुटैंचा र कप्तानचा जक शब्द दु। हजुर। थन हे गां गामय् पाः। छगू त्वाः कथं नं पानाच्वनीगु जुल। आः झी ला छु, यक्व शब्द का महत्त्वपूर्ण जुल कि स्वंगू शब्द ला अथें दु, थथें दु। खय् भाषां संस्कृतं कान्तिपुर धाल। हजुर। खय् भाषां काठमाडौं धाल। नेवाःत येँ, येँ। येँ धाल। भक्तपुर। ख्वप जुल। भादगाउँ जुल। इमिसं धाल खप जक धाइ। खप। ख्वया यलय् थें, यमित थें ख्वप धाइ। हजुर। यमित ख्वपय् थें ला खप जक धाइ। खप, ख्वप, भक्तपुर, भादगाउँ। हजुर। भादगाउँ खय् भाषां, भक्तपुर संस्कृतं, ख्वप नेवाः भाषां। थुकिं त्वाः छगू हे आः जिमिथाय् थ्व त्वालय् सुन्धारा। उके ट्रान्सलेसन यानाः लुँहिति। लुँहिति जुल। नुगः। नुगः। मंगः। उके पुलांगु शब्द मणिगल। मंगः। थुकिसिमं निगूगु, स्वंगू, प्यंगू तक शब्द। भतिचा इम्पोर्टेन्ट जुल कि उके थाय् तःगु मछि नां दइगु। हजुर। सर, छिसं साहित्य सिर्जना नं यानादी, बाखं नं च्वयादी। भाषाया दुग्यंक अध्ययन यानाः भाषायात व्यवस्थित यायेगु झ्वलय् बाखं च्वयेगु व प्रेरणा, बाखं च्वयेगु मति चाहिँ गुकथं वःगु खः? व छकः उलादिसँ ले। जिमिसं, जि रत्नध्वज जनकलाल। हजुर। स्वम्ह मिले जुयाः जिं हे इनिसिएसन याये। फुक्क ज्या मिले मन्ति जुल। कोर्स बुक च्वये याना। हजुर। 8, 9, 10 यात उथाय् नेपाल भाषा एसएलसी दुबलय् 8, 9, 10 यात जिमिसं कोर्स बुक च्वयागु। अले उथाय् बाखं च्वयेगु जिम्मा छुं छुं जितः बिल। जिं बाखं च्वयेगु याना। अले बाखं च्वयेबलय् जिगु छगू आः थ्व बाखनय् थ्वयां न्ह्यः जिगु तिकिझ्यालं। थ्वयां न्ह्यः सितुमाः धइगु छगू प्यां। सितुमाः खः। सितु खः। उथाय् नं छगू प्यां वये धुंकूगु खः। व छत्रबहादुरपिसं पिकाः। आः थुके वयाः जिं गय् याः च्वया ला। आः अप्वः बाखं सामाजिक जुल ला कि, माजु भ्वय्‌गु ल्वापु, काय् भ्वय्‌गु ल्वापु, सामाजिक खँ वया वया। व फिल्म स्वःसां नं दाङदुङ गन्ता तये व छगू प्याटर्न दु नि। हजुर। अले झीगु रुचि नं उके जुयावन। व ल्वाः स्वये मन्त कि म्हाइपुसे च्वंत च्वनी। अले उथें उथें जुया वया फिल्म शीर्षक जक पाकातःगु दु। अया अया वया फिल्म यक्व दु। अले त बाखनय् नं अथे दु। जिं थुके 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 या बाखं च्वया ला। जितः थःथाय् जूगु छगू घटना। अथवा छितः जूगु घटना जितः कन। जिं व। छिसं आः भूत प्रेत नापलानाः धाल का। व याव जक मंकाः च्वइ व का। जि छकः छु जुल धाल। विपश्यना, लिपा ला थौंकन्हय् विपश्यना धयागु यक्व हे चले जुल। उथाय् बुद्ध यक्व दँ न्ह्यः, करिब 60-70 वर्ष न्ह्यः विपश्यना धयागु शब्द हे उच्चारण जुया मवःनि। थन सुमंगल विहारय् विपश्यना स्यनीम्ह भियतनामिज मंक, भिक्षु भियतनामया, वं वयाः विपश्यना यायेगु जिं नं याना। अथे न्हाचः नेपाल भाषाय् धयातःगु। सूर्य खुइमा मयाक दु, लिपा नोटिस प्रकाश हृदय जुजुं। अन खुइमा दु, तर विपश्यना लिपा छिकपिन्सं अनुभव जुल मखु ला। व मूर्ति स्यानाः तप्यंक दुगः क्वँय् चाःम्ह दुगु च्वनाच्वंया थाकु। व घन्टौं तयागु का। उकिं सूर्यया थाकुया त्वःती। नेपाल भाषाय् छगू पाः जू थें दु, अन पाः जुयाः थाकु एक हप्ता न्ह्यः मफुपिन्सं त्वःतावनी। तर झी गोरखय् म्याथमेटिक्सय् प्रोफेसर। व नं दु, जि नं दु, मेपिं पासा नं दु। जिपिं अन्त तकं याना। अले छकः विपश्यना याये सिधय्काः छेँय् वयाः कंजिमाः धइगु थाय् स्यू। अन ला तसकं स्वंगः प्यंगः गाडी वय्कलं याःसां उलि फराक ला। अन चाःहिउ नुगः रैया चाःहिउ नं। जि खनाः ललं तुलि पः मदु। मछिं मछिं न्यासि वंतन। अले व वालं चिनातःगु न्हाय्पं कचिउ। हं, दरब ख्वालय् प्याक्क प्याक्क दाः वइच्वन। चिकि चिकि वना, का स्व गौ रे। ज्यापुतय्सं लँ मिचा यानाः जग्गा तःकू याःगु। गभर्नमेन्टय् पञ्चायत काल, थ्व पञ्चायत कालय् सुरु का। थः पञ्चायत जक छुं मजूसा न्ह्यागु याःसां ज्यू गभर्नमेन्टय्। जग्गा मिचा याःसां ज्यू धाःसा। वं यक्व हे का, पाय्‌खःम्ह वना, लास्टय् व जंक्सन थ्यन। अन्त छु, सिन्चाहिति। सिन्चाहिति थ्यंकाः आः स्वका लँ दु। आः अझ वने धकाः थ्यू। लँ हे मरु गौ रे, अपाय् ब्यागु लँ ला मदये धुंकल। आः छु वने म्हाल धकाः अय्‌लाः लँ फुक्कं दु। अले अन बुराम्ह तःधिकःम्ह, खेतां च्यानातःम्ह बुरा छम्ह व मस्त इलय् धात्थें खनादिउ? धात्थें खना हो। अले व मस्त कालकुल कालकुल हालाच्वं जिगु न्हाय्पनय् आः तकं दु का व। अले लिहां वया। छिसं जक खनादिउ? अले जिं गौरय्‌त उखुन्हु ज्ञान मग्याः खँ हे मरु। अले लछि निला लिपा गौरय् व छु झीत अजाः झीत अनुभव जुल हला धइबलय् नं हे मवाः, व सोझाम्ह नं हे मवाः। हाकनं लिपा लछि लिपा न्हापा छकः थथे जू, छि लुमं ले नं हे मवाः। अले जिं व बाखं च्वये धुंकाः पत्रिका छापय् जुल। पत्रिका छगू वयात बिया। थ्व बाखं छकः च्वयादिसँ। बाखं ला तसकं न्ह्याइपुसे यल, तर अनुभव मजू धाःबलय् वयात कं तिकाच्वंगु जिं धयागु नं खः ला मखु ला, वं न्यंगु नं खः ला मखु ला। वय्‌कलं मखं, छिसं जक खं जुल। हजुर। अले अज्याःगु जक बाखं मुंकाच्वंगु। त्यकि झ्यालय्। भतिचा मौलिक दृष्टिकोणं जिगु हे जक अनुभव मखु, मेपिनिगु अनुभव नं दु। अब छेँय् च्वंम्ह तसकं हे मफय्‌क ह्वाँय् ह्वाँय् भ्वय्‌च्वंम्ह। जि उथाय् तान्त्रिकत नं टफ दु का। अले फलानाम्ह छम्ह सःता बिया धाल, व वैद्य सःम्ह। सःताम्ह नं वया मवः। जिं धाल कि वय्‌कःयात जिथाय् धाः। हजुर। जिं सःताबियाः वल। थ्व द्यःया नां पिहां वनेगु धाल। जितः थथे क्यनाः छि नं झासँ जक वनेगु, नत्र बां धाल। जि ला वने, छिमि कलाःयात जु, वया भाःतम्हय्‌सित धया, छ नं वये माः धया। व नं वल। जिपिं वनाः व बिज्यात खुब हे मन तयाः बिज्यात। वया घटना नं ल्याहां वइबलय् व मिसां छुं हे म्वाःमले जक न्हिला न्हिला खँ थ्याकल। वनाबलय् ख्वयाच्वंम्ह सिके छता। ल्याहां वइबलय् न्हिला न्हिला खँ थ्याकल। वं धाःगु तान्त्रिक। याव छगू या पुजा फः वःसा छिमि कलाः म्वाइ, नत्र म्वाइ मखु ला। फः वल धकाः न्यनाबलय् व अलौकिक घटनाया अनुभवयात कयाः छिसं बाखं च्वयादिल। व झ्याम्प्रां झ्याम्प्रां सःम्ह हाकुं छम्ह या फः वल। वया भाःत स्वयाच्वं। हजुर। जिं नं ध्यान याकूगु खः द। थन चाये मज्यू का जि। का छि नं थन च्वनाः ध्यान याकू। वं धाःधाः थें नं जिं नं मखं। वं ला थथे कन, का छिमि कलाः म्वात। ल्याहां वइबलय् न्हिला न्हिला खँ थ्याकाः वल। अय्, अय् जक बाखं त। नेवाः समुदाय दुने दुगुपति मौलिक बाखंत छिसं च्वयादीगु जुल। छिगु जीवनय् जूगुपति यक्व अनुभव अझ नं दनि। तर ई म्हो जुजुया चाहिँ झीसं थुलि हे कःघाये जक फु जुल। दकलय् लिपा झीगु खँल्हाबल्हा न्यनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त छु सः तयादी, छु सः न्यंकादी? मुख्य धायेमास्ति वःगु ला व हे खः कि छगू ग्रुप लिडर, लिडर गथे प्रेम दाइनं विसर्ग लिका धाल, जिं लिका धाये, अज्याःपति प्रवृत्ति त्वःताः थःम्हं सोचाय् फय्‌के माः। मनू गुलि त व धाःगु खँ गुलि त मानय् जू, उचित खः, गुलि त अनुचित। व थःम्हं बिचाः यानाः स्वल धाःसा झीगु भाषा न्ह्याः वनेत, व थ्वयात लोकप्रियताया लागि नं यक्व ज्या बी थें च्वं। अकिं झी छुं मसिल कि गुरुके न्यने धकाः बाज्यापिन्के न्यने चलन। थ्व ज्यू कि मज्यू? बाज्यां ज्यू धाःसा ज्यू, मज्यू धाःसा मज्यू। व प्रवृत्ति त्वःताः थःम्हं नं छुं ज्यू कि मज्यू बिचाः याये माल। आः धाय्‌के बलि प्रथा धाल। द्यःथाय् यंकाः बलि ब्यू, ज्यू कि मज्यू? थःम्हं बिचाः यानाः स्वयाः ज्यू थें च्वंसा ज्यू, मज्यू थें। बाज्यां धाःगुलिं बलि ला मब्यूसे मज्यू। फलानाम्हय्‌सिनं धाःगुलिं मयाके मज्यू। व प्रवृत्ति त्वःते फय्‌के माः। अन छगू उदार, न्हापा ला अथें तुं नं यक्व छिकपिं नं मिडिया। नेवाः भाषा न्हापा छलफल यायेत छु धाइ? सहलह। मखु, सहलह ला लिपा वः। लिपा वः। बांलाः जुल। छु धाःगु? मेगु का विचित्र। अज्याःगु प्रवृत्तित त्वःताः थःम्हं नं भचा बिचाः यानाः वने फत धाःसा झीगु भाषा थकायेबलय् अप्वः ज्या जुइ ताः। अले झीगु भाषा वनी ई धाःगु व सन्धि या, झीगु भाषा सन्धि मरु ला मखु नि। हजुर। तर थःगु हे पाःगु सन्धि दु नि। थ्व ला तिब्बतो बर्मन भाषाया परिवारया। अले थुके इन्डो आर्यन ल्वाकछ्याः, इमिगु खँ ल्वाकछ्यानाः इमिसं धाःथें बच्छि, झीसं धाःथें बच्छि यानाः क्वाः चाहिँ भाषा च्वंके मज्यू। ई बियादिल, थुलिमछि नुगः खँ ब्याकादिल, उकिया निंतिं चाहिँ यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। हजुर स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, हलिमय् थ्वयाच्वंगु सःया थौंयागु ब्वसः स्वया हे दिल, न्यना हे दिल, प्राध्यापक डाक्टर सुन्दर कृष्ण जोशीयागु सः। वय्कलं थःगु जीवनय् शिक्षाया निंतिं, नेपाल भाषाया निंतिं छु छु यानादिल, वय्कःया हे सलं न्यना हे दिल। थौंयागु ज्याझ्वः छितः गथे ताल? छुं नं सल्लाह सुझाव दःसा जिमित स्वापू तयादी धकाः भलसा कयाच्वना। मेगु ब्वसः मेम्ह छम्ह हनेबहःम्ह स्रष्टा व व्यक्तिया नुगः सः ज्वनाः दं वयेगु हे जुइ। मेगु ब्व तकया निंतिं जितः नं बाया वनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्। सुभाय्।